कांच जवानी बा सैया के कांच जवानी बा सुनले बानी बड़ा रे बाउर सखी बंगाल के पानी बा सुनले बानी बड़ा रे बाउर सखी बंगाल के पानी बा अरे सखी बंगाल के पानी बा छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी बा छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी बा सबसे बीमारी बड़का हाथ के मोबाइल बा जानते बारू कैसन कैसन फिल्म पर आइल बा सबसे बीमारी बड़का हाथ के मोबाइल बा जानते बारू कैसन कैसन फिल्म पर आइल बा मर्द के बहरा भेजला में फायदा से ढेर हानि बा मर्द के बहरा भेजला में फायदा से ढेर हानि बा अरे फायदा से ढेर हानि बा ये छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी बा छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी बा राजा के बॉडी देख के मनवा के करना हारी डहर बापटावे जानी वही जा कोनो टुवारी ए सखी राजा के बॉडी देख के मनवा के करना हारी डरे बापटावे जानी वही जा दोनों टुवारी शंका बासा माइल सुमन जी मन में बड़ा हैरानी बा शंका बासा माइल सुमन जी मन में बड़ा हैरानी बा मन में बड़ा हैरानी बा छाती ये पर हाथ बा हमर सैया के कांच जवानी बा छाती ये हाथ बा हमर सैया के कांच जवानी बा सुनले बानी बड़ा रे बाउर सखी बंगाल के पानी बा सुनले बानी बड़ा रे बाउर सखी बंगाल के पानी बा अरे सखी बंगाल के पानी बा छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी बा छाती ये हाथ बा हमार सैया के कांच जवानी